किया गेला प्यार नहीं रहू करे के तो प्यार किया गेला दिल पर है जखम के पागल बना के गेला पागल बना के गेला। अभी सुन रहे हैं बगैवा सिटी टी धमाका को छोड़ को गेल ही जान जब से तू हमरा भूल लही गे छोड़ को गेल ही जान जब से तू हमरा भूल लही गे जानो एको बेर फोनबो न केलही तू ससुरा जब से गेलही गे। अखन हम सब सुन रहल छी राघव राज के इलाका किसी का हो धमाका दिवाकर दीवाना भाई का ही होगा। ससुरा में जाई के सैया जी के जिया तो चलही गे ससुरा में जाई के सैया जी के जिया तो चलही गे जानू एको बेर फोनबो न केलही ससुरबा जब से गेलही गे जानू एको बेर फोनबो न केलही ससुरबा जब से गेलही गे। अभी सुन रहे दिवाकर दीवाना भाई presented by Kanchan Recording Studio, Asapur Tower Chowk, Darbhanga। राइटर विकेसी राघव के पर दुख देलही गे राइटर विकेसी हरीश चंद के पर दुख देलही गे जानू एको बेर फोनबो न केलही ससुरबा जब से गेलही गे जानू एको बेर फोनबो न केलही ससुरबा जब से। आप सुन रहे हैं दिवाकर दीवाना भाई को ग्राम बगेवा जिला मधुबनी।